जोरना तारो आया लइए के जोर दी सब कबो आई तो चलत रही ए बाबू माने हमार चैत में घर जर जाओ बैल मर जाओ हमार पीजीआई ले इलाज होखो तोरा खुशी बा खुशी नहीं है माने हम इतना न कोने जे मानर हर बातन से मेहरारू मारे लातन से ए तो कौन बोल गलती बात कहले बाले ना ना इहे बतिए मन हो हां तो कौन माने गलती कहले बाले का गलती कहले बाले माने हम सोचते बानी हमार पीजीआई ले इलाज होखो तो सोचते बड़ा तो ए मर जा तोरा कब तबीयत ना खराब होला आई बताओ महापातर सब के में जाला ए पंडित जी सब महापातर सब आहाउ बसफोर सब काय में जाला कजिया में जाला तो हमारा घरे माने खुशी में केहू मत जा हमारा घरे महापातर हमारा घरे महापातर जा आ तोरा घरे लोग हित पहुंच जाओ हां तारा सार के बहन कटो ससुर के नाती ध के टंगरिया चीर के फेंक दे कौआ खा गलिए सब बुझाई कौआ का के कौआ कुत्ता ना खोजे सो होश में बतिया हम होश में बाली ए मर जा तू तो हम तो गलतियों कर देनी तो गलती है सहियो हो तो तू मारे लगल शुरू कर दहल हम तो सब सोच कार्ड बनवाले पड़ो हां तो सोच कार्ड बनवाले पड़ो तो ई नहीं बुझो जे कमात लोग का चानी पर का बार झोड़ जाता अच्छा अच्छा तो 5 लाख रुपया नहीं खान एक बेर देखो अच्छा भागिना मनावा जे बेड पर पटाइले सरकार तरह का 5 लाख रुपया भेज दे हम तार फायदा खातिर को होता नहीं मर्दत नहीं अच्छा हमार बड़े भैया दुर्गा तिवारी जी भैया अच्छा रउआ बताई आयुष्मान कार्ड काहे खातिर बनल बा स्वास्थ्य खातिर मतलब बॉडी में कोनो प्रॉब्लम हो जाई तो मोदी जी निकलवा देहनी हमरा कह दे हमरा के ई बनवले बनिए खातिर कि तबीयत खराब हो जाई सरकारी सदर हॉस्पिटल में लेके जाइल जाई ओजा कार्ड दिखा दिहल जाई जबले मरीज के इलाज ना हो जबले वो स्वस्थ ना हो जाए तबले वो 5 लाख रुपया के जौन जीवन बीमा बा वो में से डॉक्टर सब रोज तोरा सा फिंगर लगवा के आ सब पैसा के डिस्पोजल से लेके एनम तेनम हल्टन सगरी लागी आ जल 5 लाख रुपया में 17 के घर है दाल रोटी आ पाइंट छोट छोट कहत चानी में के बार झड़ जाई त 5 लाख ना मिली रवा लोग खाली तबीयत खातिर उ भइल बा आके घर मोदी जी देबे खातिर कल बड़े तेरा हां हमार घर झड़ जा हमार लड़का घर के लोग रोड पर आ जा चैत में घर हां झड़ जा तेरा सार के बहन काटो कौन सी है हो देखो ना ये जाता है ना लोग जान निकलता है आये नहीं हो या कोई हो वो तो छोड़ावे ले तो ई कोतर होय बग मर जा तू नहीं तू इनका का धर न हो धलेस ए बहिया ते धर बहिया धरे का तू हो बही तो मारा मारी को दिलो ये दादाई हम बहिया धरे का लुकोनी हो अभी नहीं के तोरा बुझा थनु ए बाबू ए तरे ना बुझाई तरह ना बुझा अब चारू ओर गिरी तो बुझाई ना ए भैया ए बार सब कुछ कहबे ना ना कहबो ए बार ए भाई का हो तारा के रोकले बा ए बाबू देखी ई बात भई केंग राय से पूछी तो हम ना मरती एकरा के ए बाबू हमरा के अली अख्तर मास्टर भैया रखले बड़े मालिक रखले हां आई हो दादा अब मौगी के छोड़ देले देख लोगी अब रवा लोगी बताई कि नाच में 22-24 आदमी के अली अख्तर मास्टर साहब रखले बनी वो नते हम कह देनी हो कि हमरा के ऊ रखले बड़े नाचवा में तो कहो तो मौगी के छोड़ देले तेरा सार के बहन के तू हां मत मरी हो ये मत मरी हो ए बा हे का लगे हो अरे दू गोराल टमाटर एगो फूट गइल एगो सटला बा कैसे चोखा कोई का टमाटर कैसे चोखा कोई को आ तोरा खेत में का हम टमाटर खाए आ ओहो चोखा
जा हम हे जा रह तू हो जा रह कहाँ जाता रहा अपना नाना की है चल कह तारा की ए बार से प्रणाम पाती हमरा से करिया मारा मारी हमरे में होई बाकी तू मत बोली हम तू बोला था तो और मारा लगा शादी का बुझाता हमरा जो तू कहता अरे अरे मार बतिया मत रो ए बार से होश में बती है होश में पानी ए भाई हां हो तो हमरा के तू आते हो तो नगद कोई टोकन दे देलो अब तो 8 घंटा बुझा जे हमर हाजिरी लागले बा ए भैया मुहन हो अरे राह चलत करू राह भूला जाला बात बहुत कोनो बात भूला जाला मगर हम तो गलती करे के दिया नहीं की रोगो सब चाहत जोड़ी बा ए भैया कोनो जोगर सब तो गलती निकली है जाई न तो रउआ एगो कलाकार समझ के है एगो भाई समझ के है एगो बच्चा समझ के है एगो अंडा समझ के है रउआ सब पारा पारी आके माफी मांग लेम सब और कोनो बात नहीं गलती ते करबे आ सब लोग आके तोर से पारा पारी माफी मांगली ये जरल ह ए जे ननिया हमरा कहल जे तू यही यही जा रही हो ई गलती ना हो कि ना गलती कौन गलती है जे माफी तारा से लोग गलती तू करबो ई हो रेपुरा गांव टप फिर रेपुरा गांव में जे गलती करेला ओकरा के बहुत बढ़िया सजाई मिलेला रेफर हो जाइबो रेपुरा से आ रेफर होके गोरखपुर जाइबो पटनो जाइबो तो तार कहीं इलाज ना होई जानतर का है सब लोग मिल के आके तार से माफी मांगे लगी या कहो गो माफी गो आया कहो गो मैं पोस्टमार्टमो ना होता एगो काम करो तू जा अब जाई अब तू जा तो माफी मांग ले हमर गोर माफी मांगो क्या करा सब लोग से अच्छा गलती हो गइल रउआ सब माफी मांगो तारे ठीक नु आहा पर कान धरता रे ए भैया ई स्टाइल है माफी मांगे के सुनु आ केहू ई बात के ना धइल हो ना धइल हो ना ना आ तू ही धर ले बाड़ा देखब लगी हां तू ही धइले बड़ा बात का हमरा बात के अच्छा हमारी बतिया के हां ए बात के बुरा मत हो ए भैया तू जायो जा हमर पेट दुखा गइल जा जाता नहीं हम हां जा एकरा बाद उल्टा बोलबा नु त नीचे के दुकान दुखाई लगी दुकान दुखा गई हां खराब कर दे दुकान मत खराब करो बिहाना पकौड़ी और ये खाए हट तोरा दुकान में के पकौड़ी खाई आ भाग मार दे बिना प्याज के बनेला हट साला एकर दुकान जानता नहीं लोगी कहाँ बा पुरथिया बाजार देखले होगा लोग है भोरे का और बा अब माछी भिनकत रहली से एकरा पकौड़ी पर आ जे भी आवेला साइकिल रुकेला मोटरसाइकिल रुकेला लोग देख के हर एक एकरा दुकान में के पकौड़ी खाई हो गया न खइया न खइया बिना पैसों के रहता के हां तो बात सुन लिया ऐसा बात कहिया हो गई खिसा कहल बा का कहल बा जे चीको देख के थूको मत या पातर बुझ के हुको मत अच्छा चीको देख के थूको मत या पातर बुझ के हुको मत आ कमजोर हो के त हिक भर हुक लो तू झुला जाऊ तो 1 मिनट रुको मत दिमागे के लाइट कबो ऑफ हो जाला कबो हर तक हो जाई तो माफ हो जाला दिमागे के लाइट कब ऑफ हो जाला कब हर तक हो जाई तो माफ हो जाला ड्राइवर साहब की तरफ से 100 रुपए का पुरस्कार बा हमारी तरफ से नमस्कार बा आप बार नमस्कार है पूरा पार्टी की तरफ से धन्यवाद बा ए भैया 100 गो भैया तू 100 गो जाला तारा का भगवान 200 रुपया दी है हम का 200 देता भगवान तारा का 400 रुपया हम का 400 देता भगवान तारा का 800 रुपया दी है ना विश्वास होगा नु तो यही ना 150 रुपया और भेज के देखियो नमस्कार बाबरा तरफ से नमस्कार
और ना धो ले बड़ी ए भैया ए मास्टर हाँ ना वही जा हाँ ए भैया तो चिकन दे के थूका मत या पादर बुझ के हुका मत कमजोर हो के त हिक बार हुक लो और झुरा जाओ तो 1 मिनट रुका मत दिमागे के लाइट कब हो जाला कब हर हर तक हो जाला आ नहीं घूम घूम रोज रोज ताकत हो जाई त कपारे के बार कहियो एगो कुकुर रहल अबर अबर सबसे कुकुर के देखा चित काबर बा अबर ले रही त काट ले रही ए रउआ सब कुकुर देखला हो खो पीला देखला हो खो पीला के पीला है ना अंगुरिया के कर अपना दादा की कहत रहे कुकुर रहे भाई अंगूठवा काट दे ससुर तू नहीं अजल लो फिंगर ना लगी जैब कोटदार की है रसनवो ना मिली माने तू मुझे तारा का कहता नहीं माने है ना कोनी तब ये तो तारा कोनी तेरे पीछे हम खड़ा बनी अच्छा हम नहीं देखलिए पीछे तू ना देखलो तो देख के बतियाबो ना तो दुनु के भूक दे देखिले बिना शीशा के चश्मा पहनले बा पहले भागा मार देत ना बिना शीशा के पावर वाला रे शीशा का लोग पहले बाजार नजदीकी दिखाई देता अच्छा ए बिना शीशा का बजाना तो के ओने दिखाई दी कहो तो बहुत अधिका बा पावर वाला बहुत अधिका बा हां ए भैया और वो सब कुकुर देखला हो चाहे पीला देखला हो चाहे कुत्ता देखला हो पूंछ वाला देखला कौन पूंछ वाला ई पूरी चोनर जब से जन्म ले हलो तब से एकर पूछिए ना जाम सब पूछी काटा हो यही का भूड़ावा कहलिए भूड़ावा ए और वो सब बता दे तारी चले आवत मैं खन चले हम बताई तारी पीछे में बाड़े यही कुकरा को चित काबर पीछेवा बाड़े केकरा से कहत रहा हम हे सबसे कहतर कहा हो केकरा से कहत रहे इतना लोगवा से कहत रहे माइक में आ तोरा बुझाता जे मड़ई के घर में बैठल बनी अकेले कहतनी ए जे कोनो माइक के नहीं खे ना ना तो कहत रहे पीछे में केने बाप कुकुर बता बिना पोछ के पीला कहां बा बिना पोछ तू लो देखला होलो बाबू केने बा बिना पोछ के पीला देखा दे तनी चल जाला तो ना देखावलो तो सब लइकन के बुलाए तहार माटी लगा दिए सब अच्छा वो काम कर भैया तू जा तू कुकुर ना होबो होश में बतिएबो तू कुकुर होबो तू पहले बताओ तू कुकुर होबो तोरा कैसन बुझाता हम कुकुर हई तू कुकुर होबो का साथ में बहिन छतु कहता कहता जे तू कुकुर हो बताई ना सब चिरकुट बनल तहर निकाल दे काम करो बुझल होगा तो कुकुर ना होबो तोरा केहू को रोंगरी को के मत कहियो खिस्सा कहे को होई हां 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 तो एंगे कही है हां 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 हो गल ना कह जा हम अपन अंगुर है ना कले तनी जा हो गई भैया जा माफी मांगता भाग जा तनी हां जा देखनी सब बतिया या बात यही जबानी ना ना तू जा ओ भैया रोलो का काम में जा ना बोल बना कर जा हां तो कह तू कह देखा हाथों में बाह दे अच्छा तू आ एकरा बात जान लो हे दे अरे तो मार कुकुरा के ते मरबे ठीक बा चल मारिए तारा तू को दे कुकुरा कहां बा कुकुरा यही जब अच्छा रउआ सब बताई जे ये कुकुर ना रहते तो दौड़ दौड़ मारे होइते ये कुकुरा रह
देख लेली सब है ए भैया एगो कुकुर हाल पोसाए लगल ना घर ही के भई लगा हम तो जानी जे वफादार निकली मगर उ साले घर घर घूम घूम के चाटे लगा भैया गांधी जी के पक्का चला रहे 3 गो बानर आ एगो बहू के एगो भैरे को दोनों आंख के आन हो गांधी जी के गोइला पर एगो परिवर्तन आई आ 3 बानर नेता भइले गांधी बाद किसा कहल बा ए लायक होके का कोइला ना लायक होके का करबो लायक होके का कोइला ना लायक होके का करबो आ झूठ बोले के सलीक तो विधायक होके का करबो आपन होके का कोइला तुआन होके का करबो किसा कहल बा आपन होके का कोइला तुआन होके का करबो आ कम से कम 10-15 काठा प्रतियो ना लिखा जाओ तो यूपी में प्रधान होके का करबो स्वस्थ रह के का कोइला तू दुखिया होके का करबो किसा कहल भैया जे सोच रही के का कोइला तू दुखिया होके का करबो आ कम से कम नरेगा के पैसा न खगर तो बिहार में मुखिया होके का करबो ए भैया ओने से जितनी आवता उतने खा जा ओने से जितने आवता उतने खा जा आ देवे के ना परी मवाजा आ केरो की जब तू ही राजा आ 5 वर्ष के बाद में फिर लौटी भाजा भैया रे सब आइटम प्रोग्राम रसम देखनी आइटम प्रोग्राम रसम देखे के मिली इतने दिन देखनी रो सब सात आप रो सबके मन चाहा प्रोग्राम सब देखी आप धरे वाला बा विविध भारती फरमाइश कर सब प्रोग्राम देखी नमस्कार बा तुम पास आए यूं मुस्कुराए